भाभी। हाँ राहुल, के कहो था? रोटी बन गई? रोटी तो बन गई। फिर घाल दो ना, लेट होण लाग रहा मैं। देख, इब ब्याह दिया था दिया, अर सारी हाण मैं भाभी भाभी ना राख्या कर, एक आधा काम पूजा ने भी कह दिया कर। भाभी, पहला तो सारा काम तू ही करया करती मेरा। पहला म्हारी में घणा फर्क हो रहा है। ना भाभी, मैं उससे के मैं को कहूँ ना, जो भी काम होगा ना, मैं तो तेरे ते ही कहूँगा। राहुल, तू तो बालक आली बुद्धि बरते है, काल नै छोटी छोटी बात बड़ी होंदी है, टाइम कोनी लिया करे। किम्मे बड़ी ना हो भाभी, खामखा टेंशन ले रही। तै के किसी ने किम्मे कही है तेरे ती? मन्ने कौन के कहुआ? फिर? तै कोन्या माने, रुक, ल्या के दूं छाती का फूका। छाती का फूका। मन्ने लागे किसी ने तेरे ते किम्मे कही है। कोई किम्मे ना कहता। अरे ले, खा लिए, कदे आज फिर ऑफिस में सारा ती खुआ दे, फिर नू कहंदा होगा, भूखा मर गया। किसे ते किम्मे कोनी कहूँ मैं, ठीक सै, मैं खा लूँ। जाओ। याद करके। हाँ। यो ना सुधरै, ब्याह दिया पर बालकां तै कम ना। दीदी, दीदी कविता। हाँ। गए के वो? हाँ, गए वो तो। तू किन्ने जा रही थी? मैं तो घेर में जा रही थी। अच्छा। रोटी राटी? रोटी तो घाल दी मैंने उसकी टिप्पन में। और घणा तक आ जा था, बोले भाभी आज तो मीटिंग है ऑफिस में। अच्छा। हाँ। बता के भी कोनी गया। कोई बात नहीं, काम में हमेशा ही काम होया करे। तू तो घेर में चली गई, इब तेरी बाट देखर तो टाइम लिकड़ जा रहा। और तने बेरा है, प्राइवेट धंधे इसे हुए हैं। ठीक है दीदी। चाय पीओगी के? चाय बनाऊं थी? ना दीदी। बावला तो कई बार कह रखी, कह जाया कर इसमें, ना मानना वो भी। पूजा। हाँ माँ। आई बेटी, के बात होगी? क्यां तै ऐसा मुंह बना रही है? कुछ कोन्या माँ। कुछ कोन्या? अच्छा, नू बता, घेर में गेरी है के गोबर गाबर? हाँ माँ, मैं तो गोबर गेरण खातर बना राखी हूँ। हाँ, नू किस तरह बोलण लाग रही है? और सही बोलूं माँ, थारा बेटा सवेरे काम पे गया, एक बार बता के भी ना जांदा। रोटियां का टिफिन भी अपनी भाभी पे पैक करवा ले है। तो फेर के बात होगी, तू घेर में जा रही थी, जै उसने पैक करके दे दिया तो दिक्कत है के तेरे किमे? मेरा कोई दिक्कत कोनी माँ, फिर भी 5 मिनट और लेट हो जांदा, बाट नहीं देख सका था मेरी? प्राइवेट नौकरी सै, कोई सरकारी कोनी के उससे की चालेगी। आगी बात समझ में? अर पहले या बहू ने करके दिया करती। हाँ माँ, पहला करके दिया करदी, पहला में अर इब में फर्क कोनी? के फर्क आ गया? अपनी सोच ने बदल ले। माँ, मेरी सोच सही है, तम समझदे कोनी। मैं सारी समझू हूँ, ठीक, उल्टा ना सोचा करें। लेट हो जाता तो अच्छी बात थोड़ी थी। माँ, उल्टा कोन्या सोचती मैं। फिर तू करके दे दिया कर आगे तै आगे काम। मेरे ते तो कहंदा ए कोनी, आवे है जब भी अपनी भाभी ने, भाभी पानी दिए, भाभी रोटी दिए, नहांदे आनी भी, भाभी तौलिया दिए, कच्छा दिए, हर चीज वाए देवे उसकी। भाभी माँ बराबर सै, आगी बात समझ में? जै उसने काम कर दिया तो किम्मे दिक्कत कोनी। ठीक है माँ, सारा वाए कर दिया करेगी, फिर मन्ने क्यां खातर ल्याए थे तमी? ओहो, तू के का के सोचण लाग रही है? इन बातां ने दिमाग तै काढ दे, बेकार की बात सै ये। अर काम में ध्यान दे लिया कर। सही है माँ, तू भी मन्ने सुना ले, दो चार तू भी भली बुरी मन्ने कह ले। तू सुणन के काम ए करे है, किमे और सोचण लाग जाएगी। माँ, मैं सही सोचू हूँ, मान जा मेरी। ए, तू मेरा माथा ना खराब करे, उड़े तड़के लागी थी इस कपास में, जाकर दो घुट चा की बना दे। ना माँ, तम भी थारे बेटे की तरियां उसे पे ले लिया करो। तो वा के काम करे कोनी सै? ना माँ, मैं कोन्या करदी। दो घुट चा की कही है, उए जी ना आ रही सै। नहीं, छिक ली मैं तो बैठी बैठी, थोड़ी देर लेटूंगी। ए भगवान। आ गए के? आ गया। के बात, नाराज सै तू आण में? मैं क्यों नाराज हूँ? उल्टा चल्या जाऊं? ना ना, मैं तो बाट ए देखूं थी। किमे इसे ढाल बोलो, भी आएगी के? अच्छा, नू बताओ, के रहा रिश्ता का? के रहना था? क्यों? मैं तो 70 दिखाए लिए, आओ होए नाइट जे, बोले कोनी पसंद आया। मेरी निक्की जी औलाद जाम राखी है, पसंद ए कोनी आंदी किसे का। औलाद तो बहुत सुथरी जाम राखी है। अरे तन्ने सुथरी लागे है, देखणियां ने तो कोनी, अगले तो नाइट जे बैठते। मेरी तो जूती टूट ली सहणी, मेरे बस की बात कोनी, अपने ना आप ब्याह लेंगे। रिश्ता हो या ना हो, मेरे भतीजे के बारे में नू नहीं कह देगा। एक बात बता, नाटे अगले हैं, सर पे मेरे चढ़े हैं, मेरे हाथ में रिश्ते हैं, मेरे हाथ में यो है, दिखा दूं, आंगली सीधी कर दूं। मन्ने नू लागे है, तेरे रिश्ता करवाने की जी में कोनी, तन्ने तेरे लिए तो टाइम तै पहला ब्याह दिए। मेरी बात सुन, मेरा तो अड़ै पूरा गांव में टाल थे, अगले देखते पसंद आएगे, डोगा ले खड़्या हो गया, बोला, "चौधरी, रिश्ता करूं, तेरे छोरे आला करूं।" ओहो। तेरे आला के करूं, हाथ ले बात ले। रहण दे, या बात ना बोल, हाथ ले बात ले। इतने सोहणे सै और बढ़िया काम करण लाग रहे हैं। सोहणे होंदे ना, इन्हें दो दो बालकां के बाप हो ले हुए। के? अड़े बैठे हैं। अच्छा, अड़े बैठे हैं, कौन से बूढ़े हो गए? अच्छा, बळद नै नथावण तो बूढ़ा ए कोनी हो वो, 30-30 साल के हो रहे हैं। झूठ बोलनी पड़े है, 22 साल के हैं, पाके पड़े हैं। तो के बात, क्यां तै इतना बिसराण लाग रहा उनने? मैं तो को बिसराण सैनी, मैं तो आया था चाल के, मैं चाय घूंट प्याओगी, मन्ने के बेरा ए मेरे गल में घलेगी। चाय पीण के काम करे हैं? क्यों? मखा ले अच्छी खबर सुनाओगा आके ने, पसंद कोनी आए। मेरी बात सुन, मन्ने थारी आण तो तोड़ दी, थारा को रिश्ता आला बढ़ गया है, नहीं तो को आया भी कोनी करता। हाँ, तन्ने बेरा सारा। क्यों, मन्ने 30 साल हो जांदे ने, मन्ने बेरा है कोनी थारा? तू रिश्ता करवाण थोड़ी जा है, तू तो पीसा के चक्कर में जा है कि सारे जने मान करेंगे। मान और किसकी करें, मान भरतू की करें, उन्हें गाइड तो मैं राख्या, और फिर मान में के ट्राली भरे हुए हैं, 10-10 रुपये रोज ही के दे हैं। इब तू कहना के चाह, नू बता दे मन्ने। मैं नू कहना चाहूँ हूँ कि रिश्ता पक्का हो गया, नू उसमें ले मूल पाट गया। इब तू मन्ने चाह पानी प्याओगी कि नहीं? चाह के, मैं तो इब तन्ने मिठाई खुआ दूंगी बढ़िया सी। क्यों मन्ने दुखी कर रहा था, तो वो भुकवा भुकवा कर गला और खराब कर दिया। अरे तेरे गैल मखौल करे बिना, थोड़े ऐड़े मारे बिना मेरे रोटी हजम कोनी हो। तन्ने बेरा ने मीठा खाए गया रहा था और वो बिटल कुलमाओ था। अच्छा। और के? ये दिन रह रहे हैं मखौल करण के। अरे तो राजी होगी, होगी, तेरा भतीजा रिश्ता करवा दिया। राजी तो मैं घणी हाँ, तो हूँ। फिर? फिर इब अच्छा कोन लागण नू, छोरे ब्याह राखे हैं, ठीक है? छोरे ब्याह राखे तो क्या हो गया? हम भी तो ब्याह राखे, हम के को रहे हैं? जा, चाय घूंट बनवा ले। बनवाऊं सूं। और? नू कोन देखे ना, सिर में धोले आ गए, उड़ भी गए, मखौल की उम्र ना रह रही है। एक बात और है, तेरे गैल क्यों करे बतला ले, तन्ने तो न्यू बोलना। अरे, इब तो राजी बोल पड़े। अच्छा, ठीक सै, लेके आऊं हूँ चा। जा, बनवा ले। ठीक सै। वाह रे वाह, मैं तो मखा राजी हो जाई, कूदना पड़ जाई, या तो न्यू रोज ही के गई है। क्या लग रही है? कपड़े तह करूँ थी, धो के लाई थी। ये भी इतनी काम की टाइम में बावली, कपड़ा का लगी रहेगी। क्या हो गया, क्यां का काम? खेत का काम कोनी? कर लेंगे वो भी, यो भी तो जरूरी है। यो तो पाछा हो जाएगा। अरे वो सिरसम बोण की टेम आ रही है, वह खेत में नहीं है ना, चाल की ना, पुली है ना, पुली इकट्ठी करांगा, तो लाइन लागेगी। फिर सीधे सीधे सांझ ने कर आवांगे। इब से कर दोफारा में, क्यों घाम में मारा है? अरे लाइट आओगी 3 बजे, लाइन लागेगी। तो ये बता, 3 कोनी बजे, ये तो 5 मिनट का काम है, चाल पड़ांगे। 3 क्यों कोनी बजे? 2:30 तो बज गया, 3 को ही बजेगा। चलो फिर, चाल पड़ांगे। चल तो दो कप चाय बना ले इतने। चाय तो बना दूंगी, ये कपड़े तो तह कर लेने दे। इब के जमाया हथेली भी सिर्फ हमारी करोगे? अरे हथेली पर तो कोनी, मैंने काम करी काम बनेगा। तो कर लेंगे, सांस ले लिया करो कोई है। भाभी। हाँ। ये टी शर्ट किसने धोई थी, मैं बता। क्या हो गया? ये देखिए, सारा मैल उतर भी ना रहा है। दाऊ दूरी है, पूजा ने धोई था तो कपड़े। तो भाभी तेरे तै कह राखी है ना, मेरे कपड़े तू धोया कर, उस तै क्या तर दिया करे। ओए, भाभी का लाडला, कम से कम बोड़िया ने भी करने दिया कर किम काम है। तो भाई, दो वो काम करे ना, मेरा पसंद कोनी आवे। अरे पसंद, देख ले। तेरे तो किमे पसंद कोन्या, एक आधा काम कर लेने दिया कर उसने भी। मेरे एकली के बंध रहा है काम। भाभी, तन्ना अगर जब मेरा काम ना करना है तो नू नाट जा, बहाने भी क्यों बनाओ से? उल्टी बात लेकर पड़ा है ये तो। उल्टी लेके, अरे जितनी लड़ाओ से उतनी सिर पर ना चढ़े। ठीक। और उसने किम वा काम करेगी ना, जिद आड़ पड़े। गाल कर दे भाभी, ठीक से ना? या बात कोन्या, मैं घेर में जा रही थी आज, ठीक से, और भी काम बतेरा हो बताइयो इसने। और वहां बैठी थी, मैं कहा, "बेबे, कपड़े खिंगोल ले।" मैंने क्या बेरा था ना, तो कोई बात नहीं, काढ दे, मैं दोबारा धो दूंगी इसने। अगर तू परेशान हो ली। इसी बात कोन्या, यो थारा भाई ना समझे कोई यहीं पे। बालक और मैंने कहूँ, थोड़ा बहुत उसने कह दिया कर। तो करेगी जिद्दे बेरा पटेगा, इब बालकां आली बुद्धि ही इसमें। कोन्या माने, धो दूं मैं। चलो, एक बार मैं इसी खिंगोल दूं, चल। और तो पहले एक चाय कप बना लिया पहले। अच्छा, प्याऊंगी। पहले धो के आओगी, हैं? उस और धोने पड़ेंगे। या भी जमाने में देवर की लाडली होली। भाभी। के बात? सारे काम भाभी पे करवाओगा? ले टिफिन। टिप्पण का के करूं मैं? तेरे तै एक काम की कही थी, तन्नै ढंग तै कर दिया? हैं? मैल कोनी उतरया तेरे पे। तो दूसरी पहर लेंदे, या पहरनी जरूरी थी? अच्छा, दूसरी पहर लेंदे। टिफिन में रोटी घाल। कोनी चाहिए। टिफिन में रोटी घाल राखी सै। मेरे हाथ की तो अच्छी कोनी लागे, और रोज भाभी टिफिन पैक कर कर लेवे फिर वे। जो सफाई तै काम भाभी करे ना, वो तेरे पै जिंदगी में कोनी होवे। अच्छा, तेरा मतलब मन्नै रोटी पोणी कोनी आंदी, कपड़े धोणे कोनी आंदे, या कहणा चाह था के? मन्नै तेरे तै किमे बताणे की जरूरत कोनी, समझदार सै, आपे समझ जा। हाँ, मेरे में तो कमी लागेगी तन्नै। क्या लड़ रहे राहुल? क्या हो गया? क्या हो गया? सारे बिघन के बीज तेरे बोए ओड़े हैं, तू मेरा नाश करके छोड़ेगी। हाँ, मन्नै के नाश कर दिया तेरा? और सारा किमे आगे तै आगे करके देगी, उसनै मेरी थोड़ी जरूरत है, उसनै तो मेरे तै ज्यादा तेरी जरूरत है। है पागल, बालक सै वो, और कर दिया तो क्या हो गया? अर यो टिप्पण ना दिया उसी, सारा दिन भूखा मरेगा वो। बालक सै वो, ब्याह था है, बालक तो उसको होण आले हैं। तो क्या हो गया, बालक भी हो जाएंगे। और म्हारे तै तो छोटा है, म्हारी नजर में तो सदा बालक ही रहोगा वो। हाँ, मन्नै बेरा तेरे मन में के चाल रही है, तू उसनै काबू करणा चाहवै है। बालक बालक कह के मेरे मन में दिलासा देवै है, लेकिन पाछै तै जो रिश्ता है ना, मन्नै सारा बेरा है। ए, घणी ना बोले, ए, जुबान नै संभाल के बोले, ठीक सै? घणी कोनी बोलती, बोलूं तो मैं ठीक हूँ, जो लक्षण देखूं ना तेरे, सारा बेरा मन्नै। के लक्षण देख लिया तन्नै मेरा? घणी सफाई देण की जरूरत ना है, ठीक है? आए, 2 दिन होई है तन्नै आई ओड़ी नै, और तू मन्नै सफाई दिलवाओगी के? अच्छा, बोल तो मारै मन्नै, भाज के तू आवे, और क्या समझूं मैं? मेरे ती तो कोनी बोल मारया, और मैं तो रसोई में जाऊं थी काम खातर, थारी लड़ाई देख ली तो मैं आगी, मैं कहा, के बात हो रही है दोनों में? हाँ, तन्नै बेरा लगा लड़ाई हो रही है, म्हारे बाबू तो कदे कोनी आंदे भाज के, के बात हो रही है। तन्नै बड़ी भड़क लागे म्हारी। म्हारे बाबू घरां हो तो आवे, बाहर जा रहे हैं, यो तमाशा ना दिखाओ, कल नै कोई देखेगा के सोचेगा, शर्म करे थोड़ी बहुत। शर्म तो तन्नै कोनी आंदी, अगर तन्नै उसके गेला न्यूए रहणा था तो ब्याह करवाणा जरूरी था के उसका? ब्याह करवाणा जरूरी था उसका? के बोलण लाग रही है? देवर हो मेरा और छोटा है, ठीक है? तन्नै थप्पड़ मार तो दिया, इस थप्पड़ का बदला लेकर रहूंगी मैं। ए तू चाल ले, शर्म लिहाज कोनी, आ लेण दे जुबान है। भाभी। हाँ। एक काम कर, थक रहा हूँ मैं, चाह बना ल्या। तेरी बहू नै कह दे। के बात भाभी? बात के है राहुल, तेरा कोई भी काम हो ना, मैं तेरे भाई का कर दी होंगी। फिर के बात होगी भाभी? अपनी बहू नै कह दिया कर, मेरे ते काम की कहने की जरूरत कोनी। सवेरे समझाई थी ना। के समझाया था? थारे मन में के चल रहा है, बता दो मेरे तै खुल के। किमे ना चाल रही, तू ब्याह दिया, थ्या दिया, इब तेरा सारी उम्र करदी रहूंगी के मैं? कल नै थारे बालक हो जाएंगे, फिर तुम दोनों कहोगे, "म्हारे बालकां का भी करो।" मेरे बस का कोन्या इतना, मैं भी इंसान सूं और घर में रहूं मैं भी, मैं घणा कोन्या खांदी। भाभी, जब मेरा ब्याह करया था हमने, हमने के कही थी, कद्दे फर्क कोनी करूं, थारे मन में फर्क आ गया। फर्क ना कर रही, फिर उसने भी थोड़ा बहुत जिम्मेवारी दे। और तेरी बहू सै, क्यां खातर ल्याई थी मैं, न्यूए ल्याई थी, तेरा काम कर लेगी। और कितने एक दिन करूंगी तेरा मैं? ठीक। बालक ना रह रहा तू ही। सब किमे समझ गया मैं, थम के कहना चाहो हो। ठीक है, समझ गया तो। तू तो के समझ गया, समझ तो मैं गई। कर दूं तो भी वो, मैं ना चाहती मेरे सर पर कोई बुराई आवे। 2 दिन बाद तू समझ जाएगा तो। अरे, आज नू क्यूकर? जल्दी किस तरह आ गया? के बात माँ, घर ना आ गया, सुहाण कोनी थारे? बेटा, इसी थोड़ी बात होया करे। इसी ए बात हो रही है माँ। मन्ने के भुंडा लाग गया तू? नू क्यां तै बोलण लाग रहा है? थामनै अच्छा ही ना लगता मैं। तो के बात होगी, बात तो बता। काम पे किसे तै लड़ाई होगी? भाभी तो मन्नै नू कही थी, अक चाह बना ल्या। अच्छा। मेरा सिर दुखै है। हाँ। नाटगी। नाटगी? कोई बात कोनी, फिर तू पूजा ने कह देता। माँ, तन्नै बेरा जिसे काम आवै सै ना करने, उस तै के कह दूं मैं? मेरा जी कोनी करता उस तै कहने के काम का। काम करवाओगा उसने जब्बे तो आओगा, नू थोड़ी है तू सारा ही काम अपनी भाभी पे थोप देगा। माँ, वा बालक कोन्या, अक तो उसने काम सिखाओगे, के क्या क्या कहना है? बेटा, कोई बात कोनी, जब उसने मना कर दी तो के बात होगी? तू भी समझा कर, बालक थोड़ी है तू इब। ना माँ, बेरा कोनी भाभी का दिमाग में क्या आ रहा है, जो भी काम कहो ना उससे नाट जा है। बेटा देख, कविता ने पहला भी करया, और ईब तो तेरी बहू आ रही है, तू उसने कह दिया कर ना, तू कलेश माँ, करवा। उसने कहे का काम का लक्षण कोनी, वा किमे काम करे कोनी, और भाभी नू नाट जाए मेरे तै, बता। वा सही नाटे है। ठीक, अच्छा कोन लागे नू। हाँ, वा तेरे काम करेगी के? सोमवीर के सारे काम वा करे है, पूजा थोड़ी करे है। तो इब नू बता ना, उसने काम करना कोनी आंदा तो भाभी कोनी करेगी काम? अपना आप करूं मैं। वा भी इंसान है, कोई मशीन कोनी के सारा घर का काम भी वा कर लिया, फिर तेरे काम भी वा करेगी। ठीक सै माँ, मन्ने तेरे तै किमे बातें कोनी करनी, जा तू अपना काम कर ले, सिर दुखै मेरा। चाह मैं बना के प्या दूंगी, तू नू मन्ने कोनी पीनी चाह, बस पी राखी है, पिया दी हमने अच्छी अच्छी चाह मेरे तै। या कौन सी बात हुई? मैं तेरी माँ हूँ, मैं बना के दे दूंगी, के मैं भी अच्छी ना बनाऊं के? तो वा भी मेरी माँ ही होगी। वो तो मैं समझू हूँ, तो बेटा इतना काम करे, थक गई होगी बेचारी। ना, ठीक सै, थक गई होगी। अरे के बात है, माँ बेटा पंचायत कर रहे हो? हाँ, राहुल। तू राजा बाबू। के बात है? मेरा बेटा नहीं कर? नाराज सा लागे किमे? नाराज कोना, मेरा सिर दुखै बस, तम मन्ने अकेला छोड़। दुखै है? हाँ। तो सैनी चाह बना दे, गोली दे छोरे ने। ले। ना पीनी बाबू चाह। और के पियोगा? जिस तै भी किमे काम की कहूँ ना, वे नाट जाए, वे मेरा चोटी में बुड़का भरना हो है। तेरा? हाँ। आज उसने कविता ने कह दी होगी, चाह मेरे से कोनी बने, बेचारी थक गई होगी वा। बाबू, बेरा कोनी भाभी का दिमाग में क्या रहा है, जो भी काम कहूँ वो नाटण लाग रही है। तन्ने नाट जाए। पहला तो कदे कोनी नाटी मेरे तै। यार सोचने की बात सै, बहू क्यों नाटे काम तै? तम कित जा रहे हो? क्यों? कितना काम करे है वा? एक के बात लागे है, इनका रह के मैंने क्यों पता चला है, न्यारे होने की सोच रहे हैं बस। हाँ, इसे कोनी है बालक, ठीक है। राहुल, तो उठ बात कर तो सोचने लग गया। सही कहूँ बाबू, मेरा काम ना करेगी तो इसका माथा खराब हो गया। ऑफिस में काम करे ना, सारी बड़ा कोई घर ने तारे नहीं हो। ना कोनी बेरा, इब यो बड़ा हो गया, समझदार हो गया, सारे फैसले खुद लेने लगे। न्यू बेरा पटा कौन के सोच रहा है, न्यू बेरा, शनिवार ना जल्दी छुट्टी हो जाए, जाके ना अपने बगाले। एक मुद्दा तो चाह पीनी है ना? मन्ने किमे ना पीनी बाबू, बस मन्ने अकेला छोड़ दो, मेरा सिर दुखे है। छोरा का चाह बना लिया, रूस रहे हो। निकड़ू दूध के बनाऊंगी, एकदम एक नंबर की चाह, है? निकड़ू भी दूध की तरह, छोरे खातर बनाओ, मेरे खातर भी। ओहो, एक कप थोड़ी बना। मन्ने कोनी पीनी चाह। के बात है? के बात? यो पागल हो लिया, बता नू का भाभी ने काम की मना कर दी मेरे तो, हैं? मैं कोनी करती। मेरी बात सुन, ये तो बालक सै, समझा ले, और चाह बनाए प्या दे, चाह बनाए के प्या देगी ना, राजी हो जाएगा। राजी तो मैं सबने राखूं हूँ, ठीक? मन्ने हाँ, रख दी। तो फिर नू के सरक सरक के ने। जा, चाय घूंट बनाए, सरक सरक के ने। तेरे सारे हम दिमाग में फतूर भरया रहे। बूढ़े हो गए, आदत ना छोड़े ही कोनी। कविता। हाँ माँ। उरै आ बेटी। हाँ माँ। आए, राहुल ने तेरे तो चाह की कही थी, क्यां तो कोनी बना के दी तने? नू के देखे है? माँ, के देखूं सूं, मैं तो जी में साखे घल के। आए, इसा के हो गया? माँ, नू पूछ होया के कोनी। आए, किमे होया भी होगा, बता दे मन्ने, नू घुमा फिरा के के बोले है? माँ, एक बात बता, आज ताईं मन्ने राहुल के खातर किमे गलत सोचा है के? ना। हैं, कदे मेरे मन में गलत आई हो? क्यों आओगी? भाभी तो माँ समान होया करे। सारा दिन बालकां की ढाळ आगा आगा हांडी जाऊं सूं। मैं तो उसने भी ना कहती, बेबे खड़ी होके किमे काम कर ले। मैं नू सोचूं, छोटी सै, ले आराम कर लेगी, काम तो मैं करूं हूँ। और इस बात ने वा उल्टी ले ही बैठी सै। के उल्टी लेगी? काम करती हूँ तो नू कहती है, तू तो मेरा घर पड़वावे है, मेरा आदमी पर डोरे गेर रही सै, काबू में कर रही है माँ। उड उड बात कहवे सै। एक बात बता, कोई आदमी सुने तो के सोचेगा, मेरी के इज्जत रहेगी गांव गुआंढ में? इसका हो रहा दिमाग खराब, बेरा नी के के सोच बैठे सै। ये नू कोनी बेरा के बड्डी सै या, मेरे तै पहला आई थी, हैं? या ये काम करया करती, आदत पड़ रही होगी राहुल ने इस तै कहने की भी, ले यो काम कर दे। बस या ही तो नाटी थी माँ, मैं चाहते ही वो चाह की कहवे था, टी शर्ट कपड़े धोए होंगे उसने, और टी शर्ट थोड़ी बहुत मैली रह भी जावे, बालक है, या चीज राहुल भी ना समझता है। बोला कपड़े इसे धो दिए, उसने काम की ना करया कर, तू करया कर। इब सारा मैं करूंगी माँ, तो दुनिया ऊं कहेगी, अक यो इसके कह्या में चाले है। बेटी, तू तो अपनी जगह ठीक सै, उससे में कमी है। मन्ने उससे बात करनी पड़ेगी, नू थोड़ी काम चलेगा। काल ने बेरा ना के कह देगी। मैं तो लाठी और भीत बीच आ रही सूं, ना करूं तो नीने वो नू सोचा कि भाभी दो बात करे सै, अर कर दूं तो नीने पूजा नू सोचा जो मेरा आदमी पर डोरे गेर रही सै। मैं के करूं नू बता। ठीक सै, तू अपना काम करया कर, और किमे बात नहीं, राहुल ने भी कहूंगी मैं, और इस बहू ने भी समझाऊंगी। माँ, समझा दी राहुल ने। देख, मैं तो कहूंगी ना, तो उसने ना भाई दुख होगा, भाभी मन्ने के कहे, ताम समझा दियो कि उसने कह दिया करेगा काम की, उसने काम की कह दिया करेगा, और मेरे ते थोड़ी कम क्या होगा। माँ, कोई भी हो, बहू सै, काल नै मैं भी होंदी, थोड़ा बहुत तो फर्क होवै सै। या चीज तो हम ही जाणां हां, देवर भाभी सै, वा तो कोनी समझती। बावळा तो यो सै, सारी हाण भाभी भाभी लाग्या रह सै। बेटी, हमने तो बेरा है, अर तू शुरू तै करती आ रही है, सारी चीजां का बेरा है। मैं राहुल नै समझाऊंगी, अर तू चिंता ना करे, इस पूजा नै कह दूंगी मैं, ठीक है? अर तेरे बाबू आ रहे हैं, उसने चाह की कही थी, बना दे। राहुल तो मुंह बनाए बैठा ही सै के भाभी नै चाह बना के कोनी दी मेरे तै। माँ, चाह बनाऊं मैं, अर थाम दे दियो, पी लेगा वो भी। रोटी भी ना लेके गया आज वो, सवेर का भूखा है, रोटी घाल के दे दियो थाम ही। दे दूंगी रोटी घाल के। तो वो वाही बात सै, स्वाद भी तो तेरे हाथ की रोटियां म्ह आवै उसनै, आदत ही इसी पड़ रही है छोरा नै। कोई ना, बना दी मैंने रोटी अर घाल के दे दियो। ठीक सै बेटा। देख, के दिमाग में गोबर भरया पड़्या इस बहू के, हैं? के उल्टा उल्टा सोचण लाग रही है, जब इनकी तो इसी कोई बात सै ही कोनी। जब घर के नू सोचेंगे तो बाहर के तो सोचे ही सोचेंगे। मन्ने बात करनी ही पड़ेगी, नू थोड़ी काम चलेगा। पूजा, ए बहू। हाँ ए, तू आराम तै सोण लाग रही, तन्नै नू बेरा भी है घर में के होण लाग रहा है? के हो गया इब घर में? अच्छा, तन्नै नू बेरा भी कोनी के हो गया? बोलण तै पहले सोच लिया कर। माँ, इसा मैंने के बोल दिया? कुछ कह भी गी? कह भी गी? के के बताऊं तन्नै, के कोनी कही आज कविता तै? इसे इसे भुंडे बोल बोल्या करे के तेरे की तरिया? नू तो सोच ले, भाभी और देवर का रिश्ता है और यो रिश्ता माँ बेटा का रिश्ता होया करे, और तू के के इल्जाम लगाण लाग रही है। अच्छा, अच्छा, उसने भर के भेजी है के तू? और फिर मन्ने कौन सा गलत कह दिया? मन्ने तो सही कहा है। के सही कह दिया तन्ने, हैं? क्यों राजी हो रही है तू? तू नू सोच ले, तू बहुत गलत सोचण लाग रही है। आगी बात समझ में? माँ। इतना नहीं बोल्या करे। मैं सही बोलूं, मैं कोई गलत ना कहंदी, मैं आंखां देखी माखी कोनी खाई जावे। वा तेरे तै पहला की आ रही है, तू तो ईब आई है, तन्ने के बेरा के होया करे रिश्ता? माँ, मन्ने बेरा रिश्ता का, तम भी उसका साथ देण लाग रही हो, जब ये तो उसकी तड़ी हड़ तक बात आ ली। के देख लिया ऐसा जो तू इतना बोलण लाग रही है? जब तो माँ, तू उसकी बात लेवे, नहीं मेरी बात लेवे, उसने के बर बेबे, या करेगी उसका खाणा पीणा जो करणा है। तो के बात होगी, उसने कर दिया तो? अरे एक बात बता माँ, उसकी बहू वा है कि मैं हूँ? ए बहू तो तू है उसकी। मैं सूं तो फिर मेरी कोई चीज पसंद क्यां तै ना आंदी उसने? हर चीज उसकी भाभी की पसंद आवे है। तो बेटी, तू उसकी पसंद पूछ ले, उसका हिसाब तै कर लिया कर। और मेरी बात सुन, कविता ने आज तक एक भी बात नहीं कहण का मौका दिया है कि इस काम में या कमी है। हाँ, उससे की तरिया बणने तू। उसकी रीस कर ल्यूं, हैं? मेरे तो कोई देवर भी कोनी, हर काम उसने बताई जाऊं और लाडां में करवाई जाऊं। मन्ने कोनी आंदी मीठी चोपड़ी बात लगाणी। बेटी, नू कह्या करे, प्यार तै बोल के ना आदमी ने चाहे एडी तै लेके चोटी तै ही खा जा, ठीक? लेकिन यो तेरा जो कड़वा स्वभाव है ना, यो बहुत गलत है। माँ, मन्ने बेरा है के गलत है के सही है। काम करण तै ना कोई किसे का काबू में ना हो जाया करे। माँ, काम तो घणा ही करूं, पर तमने दिखदा तो कोनी, काम तो उसे का दिखा तमने। तो बेटी, साफ सफाई तो कर लिया कर, हैं? अच्छा। तन्ने बेरा उसने सफाई कितनी पसंद है। मैं बेसुरी हूँ माँ। तन्ने कपड़े धोए, हैं? वे कपड़े धो राखे थे, मैल नुक्का नू दिखे था कपड़ा में। माँ, वार हो रही थी, अंधेरा में कोन दिख्या। अच्छा, वा बहू कविता, वा भी तो धोवे है, चाहे कितनी वार हो जाओ, इतने साफ कपड़े धोवे है। ठीक है माँ, वा सुथरा करे ना, उसे पै करा लिया करो, मन्ने ना भाषण देवे। तो ये तो बात है गलत तेरी, काम की तू ढंग तै करे कोनी और कह दियो तन्ने भाषण लाग गए है। ठीक है माँ, उस पै करा लिए। दो घड़ी सोऊं ना, सोण भी कोन देवे। तो ये कौन सी बात होगी? अरे सोच ने बदल ले तू, बहुत गलत सोच है या, घर उजड़ जाया करे इस सोच तै। पागल। क्यूकर ठाली ठाली बैठी आज? क्यां तै कोनी सुहाण होई? नहीं, सुहाण कोनी, सारा दिन फुर्सत कोनी मिल्या करे, आज ठाली बैठी है। आप पे बैठी हूँ ठाली, थामने बेरा है, सारा दिन काम करो और फिर बुराई का झंडा सिर पर धरवाओ। बे काम करनी है तो बुराई तो बंधेगी, या तो कदे तो होंदी आई। वा बात भी कोनी, बुराई भी ले लेवां, लेकिन अक्सर की इब राहुल की बहू है, होवे है किमे और बात किमे बना ले है। देखो, सारी बुराई ले लूंगी, पर ये इज्जत और बेइज्जती आली मेरे बस की कोन्या। जमाए पागल है तू तो, इब्बे भी उन बातां लाई बैठी है कि मैं तो किते तो भूल गई होगी। अच्छा, इसी सी बात भूल्या करे के? बेइज्जती होवे है। अर मेरा बाट्टा का काम दिया मन्ने कर, अपना कर लेवेगी वा। उसने भी तो बेरा पाट्टा है, किस बड़ रोटी पका का खाई जाया करे। फोली फोली बात तो कोई भी मार दे। अरे वा बालक सै, अर बालकां की बात पर तू फील कर रही है। आप और मैं तो सोचां हां बालक सै, पर उसका समझ तो कोनी आंदी। Our new ना सोचो मन्ने उससे किमे दुश्मनी है, मैं यो आधा काम भी न्यू करूं ताकि वा इन रिश्त्यां में घुले मिले अर रिश्त्यां ने समझे गहराई तै। बाकी मन्ने दुश्मन ना दिखती वा। दुश्मन तो कोनी दिखदी, इसे सुभाव की लुगाई बावली किसे किसे ने मिले है, तेरे वर्गी मिले थोड़ी किसे ने। कोई बात नहीं, समझ जाएगी, उसे समझाने खातर छोड़या हमने, अक कर बेबे तेरा। हाँ, आप आपका कर लेगी। और वो तो मैंने ऊपर मोटा मोटा कर दिया। अच्छा, अर वो राहुल गया के ड्यूटी आज? ना, कोई ना गया, सांझ ने भी बखत आया था, और आज कितना टाइम हो गया, इब तो लिकड़या कोनी कमरा तै बाहर। के बात, कल भी आया जिद मैंने वो देखा था, और के बात की पूजा की उसकी वो लड़ाई होगी? बेरा कोनी मन्ने नू तो, पर नू लागा था जणु आसंग ना हो, ढीला ढीला मुंह छोड़ रहा था। मैं तो नू कोनी बोली, मैं फिर देखेगी, मन्ने फिर सुनावेगी, क्यां ने लड़ाई करवानी दोनों के बीच में। मैं तो कहूँ भगवान दोनों मिलजुल कर रहवे, आपां ने के लेना। मिलजुल के रहे, बंध्या घर रहे, उसा इस पर की तो कोनी हो ना। और चलो ले भाई, समझ में आ जाएगी के। आज थाम कित तैयार हो रहे हो? तैयार तो किते कोनी हो रहा, उस सतीश ने कही थी, एक भैंस लेने की जिम्मे थी, वा देख के आओ था। अपने? हाँ। सही सै, ले काम थ्या रहेगा, घर का धीणा हो जाएगा, हैं? और दूध आजकल इतना महंगा भी दे है, और वो पानी घाले है। पानी घाले कोई वो कोनी, फिर न्यू है काम भी पाया रहेगा। और कोई ना, जा आओ ल्यो। ठीक है, जाके आऊँ मैं। ठीक है। राहुल, क्यों हो गया बेटा? राहुल। माँ, क्या हो गया? सुन, क्यों होया? कविता दीदी। जी गोरा। क्या हो गया? संभाले क्या तो कोनी? जी घबरा। मैं क्यों संभालूं? संभाल ले तेरा ना। हाँ, हाँ, इब क्यां ने संभाले थी? तेरी ये नजर खागी इसने। सुने। इब तो चुप कर जा। माँ लड़ेगी। बहू, बेटा फोन कर ले एक बार, क्यों रो रहा है? माँ, मैं क्यों करूँ? करेगी इसकी लुगाई। मैंने क्या ठेका ले रखा जिंदगी भर का इसका? माँ। बेटा, नू क्यां तै बोलने लाग रही है? हाँ, कविता दीदी, आप नू क्यां तै करो? एक बार संभाल लेना, क्या हो गया? बुला दे डॉक्टर ने। मैं क्यों बुलाऊं? बुला ले तू। फोन तो कर दे दीदी, क्या हो गया आपको? उठ लो ना। बाबू, बेटी कर दे ना फोन एक बारी। माँ, क्या हो गया इसका? सुना, उठ लो ना, क्या हो गया आपका? तेरे कारण हो रहे हो सब किमे। मेरा कारण है माँ? हाँ, नू कही थी सफाई का ध्यान राखी, यो छोरा पानी भी उबाल के पीवे है। ठीक। राहुल। उठ लो ना, क्या हो गया आपका? कविता बेटी, मेरी बात तो मान जा, एक बार फोन कर दे ना। माँ, तने बेरा है ना, करूंगी अच्छा, मिलेगी बुराई। मन्ने तो ये दो जोड़े हाथ, आपे तो दूर सही चीजा का, मन्ने ना बेरा। मेरा तो काम जो है, मैं अपना करना रही हूँ, अगली संभालेगी अपना आदमी ने। बेटी, तू मेरे काम तो देख ले। उठ ले ना जी। सुना। राहुल। उठ ले। बाबू। दीदी, कर दे फोन एक बारी, कदे कुछ हो ना जावे इसका। दीदी, संभाल ले प्लीज दीदी, हाथ जोड़ो तेरे आगे। राहुल। इसका हाथ क्या तो जोड़ा है, हैं? सना, ठीक हो क्या आप? अरे मैं तो ठीक सूं, तू नू बता इब इसका हाथ क्या तो जोड़ा है? के बात होगी? इसकी क्या जरूरत पड़गी? तेरे क्यों हो गया राहुल? राहुल, के रोला कराया कर मैं? बाबू, हाँ। इसका नू भी ना समझ में कोनी आवे रे। यो मन्ने फंड करया था तेरी आँख खोलण खातर। जो तेरी एक गलतफहमी थी ना, या नुए दूर हो सके थी। राहुल, इसे से मजाक करया करे के? जी का था के मारा, हैं? तो माँ। अरे तू समझती तो कोनी बात ने, छोरा कहना के चाहवे है, इस बहू का दिमाग में के चल रहा था? किमे चालता हो, इसे से मजाक है ना, जी लिकड़ गया था म्हारा तो कती। अरे भाभी, इसने तेरा जी काढ राख्या था वो रे। अरे बेटी, तेरे पर के के लम लगाओ थी यार, मन्ने के बेरा कोनी, मगर मगरन दागे, मन्ने सारी बातां बेरा बेटा, फिर मैं चुप था, अक माँ बालकां का आपे समझ में आ जाएगी। बाबू, गलती इसकी कोनी, गलती राहुल की भी है, उसने भी कहो। मेरी तो गलती सै भाभी। सै राहुल है, सारे हाण मेरा पल्ला का बंधा। यो तो मैंने फंड करया था, भगवान करे मैं ठाए ले रे। ना, ऐसा ना बोलो जी आप। के बोलने लाग रहा है तू? तो सही कहूँ माँ। हैं? ऊपर तो कोनी पड़या तू। जो नू बोल देगा। तो एक बात था, यो तो चल मैंने फंड कर लिया, अगर यो काम सीरियस हो जांदा तो मैं तो मरे जाऊं ने। इसका तो समझ में कोनी आवे। स्याणे, मेरी बात सुण, या छोटी बात कोनी, बहुत बड़ी बात है। इस बहू का तो ताना लाग गया, या तो कौन संभाले? और असलियत में छोरा बीमार हो राड़ा पड़्या हो और या संभाले नी, तो छोरा के हाल? सोच के देख। दीदी। तेरे बरगी लुगाई कारण घर पाट्या करे। स्याणा, मेरे दीदी, दीदी लाग रही। अर मन्ने माफ कर दे, मन्ने कोनी बेरा था इतनी बड़ी बात भी हो जा करे घर में। राहुल, या गलतफहमी भी तन्ने करी सै, किते ना किते है ना, आपे भी गलत हाँ। जब तेरा ब्याह कर दिया तो तन्ने अपनी लुगाई ती भी थोड़ा बहुत हक देना जरूरी था। सारी हाण यो के, ठीक सै, मैं तेरी भाभी सूं, लेकिन भाभी का नाता भाभी तक राख है। यो ना होता कि भाभी यो भी तू कर दे, वो भी तू कर दे, इसका किसने दे? बेटा, ठीक है। या बात बहुत ठीक है, तन्ने भी सोचना चाहिए था। जब तेरे पूजा ब्याही आएगी तो तेरे काम या करेगी। अर एक बात था, जब काम गलत हो गया तो इन्हें समझा सके है कि यो काम गलत हो गया। यो काम थोड़ा है कि या बहू करे तेरे सारे काम। इन्हें कितनी बार समझाऊंगा बाबू? बेटा, समझाने का फर्ज है, तेरे ब्याही आ रही है, तन्ने जिंदगी काटनी इसके गैल। जब मैं आई थी, मन्ने क्या आया करता? कुछ भी कोनी आया करता। माँ ने सिखाया था मेरे ती भी। तो इस माँ सिखाओ, चाहे कोई भी सिखाओ, इसका जब भी कोनी आंदी। तो तू मौका तो दे इसने, तो मौका ही कोनी देंदा किसी चीज का भी। या तो मैं पड़ा है मेरे। कोई मैं कोनी पड़ता, हर कोई प्यार का भूखा होवे है। दीदी, इस घर में किसी ने समझण की कोशिश कोनी करी। एक तन्ने मेरे ते समझा, अर मैं तन्ने गलत समझा करदी। तू टेंशन ना ले, ठीक है ना? और देख, ये जो रिश्ता होवे है ना, यो एक बहुत मजबूत चीज होवे है, जो ये भारी होवे है ना, जब वो टूट जाए ना, तो झाड़ू कोनी लिकड़े, और कट्ठे होवे ना, तो चाहे कितना भी वो कर ले, इस घर ने ना तोड़न की ना सोचे। हमेशा सबने मिल बांट के और रहना चाहिए। बेबे, जो ये रिश्ता होवे ना, एक कच्चा तागा होवे है, यो किसी भी टाइम टूट सके है। बहुत मुश्किल ते, बहुत संभाल कर रखना पड़े है यो। हाँ बेबे, मैं नासमझ थी, मैं समझ ना पाई रिश्ते ने। अर बाबू, तम भी मन्ने माफ कर दो। माफ की बात यह है बेटा, अगर हम तो माफ कर देंगे, फिर जिसकी कसूरवार है ना तू, सबसे पहले माफी उसते मांग। कसूरवार किसकी है? इस बहू की सै, क्योंकि या बहू तेरा सारा काम करे थी, तेरे हिस्से का भी और अपना भी, और फिर भी तूने गलत ठहरावे थी। और दूसरी बात राहुल, माफी या बहू नहीं मांगी, माफी तू भी मांगेगा इस बहू तै, अगर इस बहू का कसूरवार तू भी है, यो शक तन्ने पैदा करया है। गलती होगी मेरे पे। हाँ दीदी, आप मन्ने माफ कर दो, आगे दोबारा शिकायत का मौका नहीं दूंगी आप। कोई बात नहीं बेबे, मिलजुल करो। और कोई बात नहीं बाबू, बालक सै, या समझ गई। ठीक सै, मैं तो न्यू सोचू थी भाई ये समझ जा, और के चाहिए सै। घर में सोच समझ के रहना चाहिए। के बात बाबू, क्यूकर कट्ठे हो रहे हो सारे? अरे किमे बात कोनी ना, बस न्यूए। के बात राहुल? किमे न्यू कहवां थे, हलवा खाओगे अक किमे चरचरा बना लियो। अच्छा, खुशी का बात है। और चलो बेटा, कर लो काम अपना अपना। आजा, आजा। चलो ले। मैं बैठे बैठे। म्हारी पूरी टीम की तरफ तै सारा ने प्यार भरी मीठी मीठी राम राम। राम। शक न करया घर का नाश। भाई, शक तो चाहे कित्ते कर लो, उड़ै नाश ए होगा। शक करण तै पहले आपस में प्रेम करो ना, प्रेम तै रहना सीखो। जिस घर में प्यार प्रेम रहेगा, उस घर में तो न्यू समझ ले, टोटा कद्दे भी कोनी आवे, बाहर भाज जाएगा। किसी ने कह राखी है, बोला, "बीर मर्द दुख सुख के साथी, ढक्या ढोल रह जा सै।" और स्वर्ग बराबर घर लागे जब बोल में बोल रह जा सै। तो भाई, बीर मर्द अगर आपस में घुल मिल के रहेंगे और उनकी एक बात होगी, तो घर तो स्वर्ग बने जागा। घर नरक कद बने है? जब सारे न्यारे न्यारे चालण लाग जाएंगे, सारे नए नए अपने अपने तरीके बनाओगे, आपस में आपे चौधरी बन जाएंगे, किसी की किसी ने जरूरत है कोनी, कोई किमे समझे कोनी, तो घर तो नरक हो जाएगा। तो भाई, शक ना करो, शक के साथ साथ में आपस में प्यार प्रेम बनाए रखो। और म्हारी ये जो वीडियो है, पूरी टीम है, खूब मेहनत करी है भाई। अगर किते कोई गड़बड़ रह जा, गलती भी रह जा, तो कमेंट करके बता दियो, और थारा थोड़ा कमेंट म्हारी पूरी टीम सुधार ले लेगी। इसी के साथ जय जवान, जय किसान।